भगवो मपा विजयन्दनो कपर्दिनो विचल्यो वाणवा उत अनेशन्निश्चयायिका पुरुषनिकाङ्गते जाते हेतेर्मीरुष्टमास्ते बभूवते धनुः तयात्मान् विश्वतस्पत्नया परिभुजा परिते धन्मनो हेतिरस्मान् विश्वतः अथो जयकुदिष्टवारे अस्मन्निदेहितं मा अवदुच्यतन्ष्वत्मुस्तात्राक्षतते कुधे निषेजशल्याणामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय विष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्मने मानो महान्तमुतमानो अर्वकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वदेः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोके तनये मान आयुधिमानो गोकुमानो अश्वे कुरीरिकः मानो